टाटा। बाय बाय। जब तक पहुंचही नहीं तब तक पूरा लड्डू नहीं फूटे, अभी आधा आधा फूटत हे। तो संगवारी, फाइनली हमन पहुंच चुके हैं यशवंतपुर रेलवे स्टेशन। तो रोशनी देखथन फर्स्ट टाइम में जो एमे चढ़ही, कैसे लगथे। आराम से खड़े हो जावे। छप्पन भोग मिले हमन ला, छप्पन भोग। तो यहाँ पर देख सकत हे चुहत हे पानी, ये दे। तो संगवारी, फाइनली हमर ट्रेन आ चुके हे। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करता हूँ। तो संगवारी हो, काफ़ी समय हो गए संगवारी हो, घर से मैं 6-7 महीना हो गए बाहर आए रहे हूँ। तो जो कमाए के मिशन रहिस, कंप्लीट हो चुके हे। और फाइनली देख सकत हो, हमर टेम्पो भी आ गए हे, हमर फार्म। तो यहाँ से हम निकलत हूँ, हमन घर जात हन। तो आगे रास्ता में आप मन ला और डिटेल में बताहूँ। तो चलो टेम्पो में बैठथन और चलथन। है फार्म, टाटा, बाय बाय। बाय बाय, हमारा सिक्योरिटी। तो चलो चलते हैं। तो संगवारी, फाइनली हमन के टेम्पो निकल चुके हे और देख सकत हमन गेट लॉक हो गए कंपनी के। तो चलो चलथन, हमर साथ में भाई मन अउ दू झन जात हे, ये दे साथ में चलबो यशवंतपुर। अभी फिलहाल हमन केलमंगलम जाबो, यहाँ पर रेलवे स्टेशन हे, वहाँ पर लोकल ट्रेन बैठबो, ओकर बाद जाबो यशवंतपुर। वहाँ हमला रात्रि के हेबे गाड़ी हमन के ट्रेन। तो संगवारी, फाइनली हम पहुँच चुके हैं केलमंगलम के रेलवे स्टेशन। यहाँ तो देखो, छोटे से रेलवे स्टेशन है, ज़्यादा बड़ा नहीं है। तो यहाँ पर टिकट वो कटाबो, आधा घंटा रेल आतेच होही, आधा घंटा ही समय हमर जगह। तो फटाक से भैया ल पैसा वो भी दे देन, दे देथे भैया अरे टेम्पो। तो अंदर उसना टिकट वो कटाथन, फिर आगे आप मन ला मिलतो मैं। संगवारी, फाइनली हमन अंदर आ गए, अंदर से देख सकत रेलवे फाटक यहाँ के छोटे से है, ये दे यहाँ पर टिकट काउंटर। तो अभी टिकट नहीं काटे थे, कहते एक ठो ट्रेन अभी जाने वाला है, जैसे ट्रेन पहुँचही एक ठो आगे भागही और पीछू पीछू मात है, ओकर बाद काटही। एक छोटे से रेलवे स्टेशन है। अब हम भी ये सब यशवंतपुर जाने वाला है, जितना ही ये जगह है तेमन, ठीक। और हमर लगेज जगह देख सकत हो, ए रोशनी का करत है जगह बैठे है। कहाँ जाबो? तो संगवारी हो, हमन ना बहुत दिन के बाद अपना गांव जाथन, हमन के घर जाथन, बहुत अच्छा लागत है। और हमन के दे सामान मन है जगह हमन के संग और भी जात हे भाई, भैया मन जात हे भाई। सब हमन छत्तीसगढ़ जाबो बहुत दिन के बाद। मन में लड्डू फूटत संगवारी हो। हाँ। जब तक पहुँचही नहीं तब तक पूरा लड्डू नहीं फूटे, अभी आधा आधा फूटत हे। तो वेट करथन ट्रेन के। तो संगवारी, फाइनली हमन टिकट कटवा डारे हैं। यहाँ पर देख सकत हा, यशवंतपुर के लिए दो टिकट 45 रुपये पड़थे। अब वेट करत हन। टिकट 45 रुपये नहीं, 90 रुपये दो। नहीं, ये मोर ये चिल्हर नहीं है। तो संगवारी, फाइनली मैं चढ़ गए हूँ ट्रेन में, जस्ट अभी यही से और लकर धकर में बतात नहीं बने भाई। आ देख सकत हा, टाटा बाय बाय, केलमंगलम। और रोशनी भी बैठ गई सामने में, देख सकत है। तो चलो सफर में बने रहो। तो संगवारी, फाइनली हमन पहुंच चुके हैं यशवंतपुर रेलवे स्टेशन। 11 बज के वही 20-25 मिनट ऐसे होत पहुँचे ना जस्ट, ठीक है। और देख सकत है यात्रीगण, ये लास्ट स्टेशन से ट्रेन के। ये ट्रेन हा यहाँ से निकलही सेलम बा 5:30 बजे, ठीक है। तो हमन ला वेट करना पड़ही यहाँ, काबर हमर ट्रेन है रात्रि के 11 बज के 40 मिनट में, वैनगंगा एक्सप्रेस। तो यहाँ घूमबो फिरबो काय? इतने नहीं आ रहे हैं काय जी, अंत उतरे रहे नोखानी। हे, भुला गे संगवारी हो, यहाँ गोल गोल किंदरत ओकरे बर। बहुत दिन के बाद आए तेकरे बर। कि घर जाए खुशी है। हाँ, घर जाए। लेकिन दई घर ला नहीं लेगो, एक महीना बाद लेगो। जहाँ एला नहीं लेगो यहाँ। तो संगवारी हो, हमन अभी प्लेटफॉर्म नंबर 3 में उतरे हन। अभी हमन ला ब्रिज चढ़े बर लागही, ओवर ब्रिज, और ओवर चेक के टिकट काउंटर रहथे, साइड जाए बर लागही। और एक रोशनी भी आ जाएगा। यशवंतपुर बीकानेर एक्सप्रेस। तो चलो ऊपर चढ़थन। तो संगवारी जस्ट यहाँ पर पहुँचे, यहाँ पर लिफ्ट के सुविधा है, देख सकत हा। वो लिफ्ट का सेलिंग थे, जेमे खड़े होबे तहन खुरुर खुरुर रेंगे बर लागथे। तो रोशनी देखथन फर्स्ट टाइम में जो एमे चढ़ही, कैसे लगथे। आराम से खड़े हो जाबे। शुरू से बताओ, शुरू से। खड़े हो जा आराम से। देख, देख। यात्रियों, कृपया ध्यान दीजिए। तो देख सकत ह रोशनी, ऊपर में चढ़े हे। और यहाँ पीछे भी देख सकत हो संगवारी हो। Attention please. Train number 1618। इधर ये कहाँ गए, कौन लागे? मजा आ गया संगवारी हो। और यहाँ से देख सकत ह रेलवे फाटक, जो हमार गाड़ी खड़े हे, प्लेटफॉर्म नंबर 4 और 5। संगवारी, अभी उतना ज़्यादा भीड़ नहीं है, अभी भीड़ बहुत कम है। शाम शाम के बहुत ज़्यादा भीड़ होती है। तो यहाँ पर देख सकत ह प्लेटफॉर्म नंबर 6, हमन ला चढ़े के टाइम यही जगह चढ़ना पड़ही। तो संगवारी हो, काफ़ी समय हो गया, हमन इधर उधर घूमत रहे ना, अभी हमन रेलवे फाटक से बाहर आ चुके हैं। और यहाँ पर देख सकत ह मेट्रो, यहाँ पर मेट्रो के स्टेशन भी है सामने में। जस्ट जैसे मेट्रो ला आदमी मन उतरही, तहन रेलवे स्टेशन है यशवंतपुर के। तो संगवारी हो, देख सकत ह कुछ इस प्रकार से जगह एकदम जाली जाली दिखत है ना जी, है ना? आ देख सकत ह पूरा ग्राउंड रेलवे स्टेशन यशवंतपुर के। चल ना रेंग। आ यहाँ पर देख सकत ह पार्किंग एरिया पूरा गाड़ी मन के। तो हमन अभी बाहर जात हन, अभी बहुत समय है हमारे जगह। तो संगवारी, काफ़ी समय हो गई, अभी कम से कम 1 बजने वाला है, ठीक है। और हमन सब तरफ घूमेन घूमेन, सब तरफ खोजेन भी, और खाना पीना खाए बर कुछ कुछ सामान, लेकिन क्या मिल गया हमें? रोशनी मोहन वो है, पता नहीं, मन नहीं आया। देख सकत हो, यहाँ पर एक थाली है। 56 भोग मिले हमन ला, 56 भोग। तो 56 भोग मिले हे, तो देख सकत हो, रोटी है, सब भात है। यहाँ पर काय है, चना, काय मैं नहीं जानो, बहुत सारा नाम है, काय का नाम भी इस मोला समझ में नहीं आवत। 56 भोग खात। इस्माइल दे दे। तो चलो नाश्ता करते हैं। 56 भोग खात हे। तो हमारी हम थाली, सारा थाली खत्म है। रोशनी एक दाना खाए दे, मैं खा देता हूँ। चटपट। तो संगवारी हो, अभी समय 1 बज के 32 मिनट हो गया। वहाँ पर हम जैसे खाना पीना करें, यहाँ पर बाहर और देख सकते हैं काफ़ी भीड़ अभी, अभी बहुत ज़्यादा भीड़ देख सकते हैं। चले देखिए कि जगह मेन गेट, यहाँ से घुसते बाहर निकल देख सकते हैं, चेक कर सकते हैं भाई, काफ़ी भीड़ है सब जंक्शन। और यहाँ पर पार्किंग एरिया में भी गाड़ी फुल भीड़ चलत हे हमारी। तो हमन यहाँ चलो एक दो ठो रील बनाबो, बहुत बनाथन। और हमर इंस्टाग्राम में जहाँ चेक कर लेहू, पता चल जाए। संगवारी, अभी तुरंत 3 बज चुके हैं समय। बस एती लोग पहला था और उतनी जगह कुछ ये देख सकते हो, आराम कर रहे हैं, वो भी बैठे हैं। संगवारी, अभी तुरंत 4 बज चुके हैं और उसमें कहाँ खाते हैं, चार तो ठीक है, अभी 1 मिनट और। बहुत महंगा है हमारे यहाँ, कुरकुरे नहीं मिला थे कोई तरह का, खाली आलू चिप्स। संगवारी हो, अभी ग्राउंड 6 बज चुके हैं, काफ़ी समय हो गए। हमर रेलवे स्टेशन से अभी बाहर निकले हैं, कम से कम 5-6 घंटा हो गए बैठे ना। अरे ऊँघात हे, 1-2 घंटा सुती से ना, 2 घंटा सुते ना। हाँ, 11 चरबनी लाने हो, खाई से बेचारी आए हैं। और देख सकत ह शाम शाम समय के नज़ारा यशवंतपुर के, ये रेलवे स्टेशन, यहाँ पर मेट्रो स्टेशन और बाहर अंदर सिटी है। और जतका टेम्पो वाला मन खड़े हे जगह। संगवारी हो, रेलवे स्टेशन में अचानक कुछ हो गया। क्या हुआ? लग रही है। तो चलो आपको थोड़ा दिखाता हूँ मैं। संगवारी हो, मैं बाहर आ चुकी हूँ और देख सकते हैं बारिश स्टार्ट हो चुकी है। ये देख सकते हैं बादल छाए हुए पूरा। भूरा बादर। यहाँ पर जनता मन बेचारा मन देख सकत हे, बैठे बैठे हे ये जगह, काफी भीड़ हे। और इधर भी देख सकत हे रेलवे स्टेशन के अंदर काफी भीड़ हे, पूरा भीड़ ही भीड़, जब से आए तब से भीड़ चलत हे। और यहाँ पर देख सकत हे बारिश स्टार्ट हो चुके हे, ऊपर में बाजत होही आप मन ला दिखत तो नहीं होही, लेकिन छन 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 बाजत। तो यहाँ पर देख सकत हे चुहत हे पानी, ये दे। संगवारी हो, अभी 9 बज चुके हैं, काफ़ी समय हो गया। बस बैठे हैं, बैठे हैं, बैठे हैं, बैठे हैं ना। एक ठे, दू ठे, दू ठे, तीन ठे गाड़ी बस निकला। तो यहाँ पर देख सकते हो गाड़ी लगे, 1 घंटा हो गया ठड़े हे। एक ठे गाड़ी हे ना, 1 घंटा, 8-9 घंटा ठड़े रहिसे प्लेटफॉर्म नंबर 6 में। एक प्लेटफॉर्म नंबर 6 में ही हमार गाड़ी लगे, 10, 10:30 के वैसे लगभग। अब का है भाई, नहीं यार, बैठे हैं, बैठे हैं, बैठे हैं, 12-13 घंटा हो, वही बिताए बैठे हैं। एती ले, एती लो, एती लो, किंदरा था ना। और जाड़ लागत हे, बहुत ज़्यादा ठंडा करत हे, बारिश तो होइस हे। जाड़ लागत संगवारी बहुत ज़्यादा। तो चलो वेटिंग करथन। तो संगवारी फाइनली हमर ट्रेन आ चुके हे, वैनगंगा एक्सप्रेस। तो हमर जो डब्बा हे वो जगह पहुँचत हन। देख सकत ह काफ़ी भीड़ हे, अभी 11:40 होत हे ना, 12 बजने वाला हे। तो संगवारी हो अभी के राउंड 11 बज चुके हे, फाइनली हमर सीट में आ पहुँचे हैं हमन थर्ड एसी B3 4541, ठीक है, रोशनी यहाँ पर बैठ चुके हैं। यहाँ हमारा सीट है, ये सामने वाला, आज अभी बैठे हैं, ये वाला मिडिल वाला है। तो चलो सफर में बने रहो, आप मन ला बतात चलथों मैं। कैसे रोशनी, अच्छा लगा था ना? फर्स्ट टाइम ऐसे में बैठा था। पहले संगवारी जब आए रहे ना यशवंत, तो बहुत ज़्यादा परेशानी में आए रहे, वेटिंग लिस्ट में आए रहे, हाथ पे बहुत ज़्यादा दर्द करे रहिसे। ओकर में 2 महीना पहले से टिकट बुक करा ले रहे हैं कैसे भी। तो चलो बने रहो। संगवारी हो, फाइनली देख सकत ह मैं सो गए हूँ। मोला चद्दर मिलिसे, बिछौना मिलिसे, बहुत कुछ सामान मिलिसे, और रोशनी भी मिलिसे। वो भी नीचे सुत गए, मैं ऊपर सुत गए हूँ। नीचे सुते दिखाता हूँ आप लोगों को। देख सकत हो सुते हे रोशनी। वाह, सुते के जगह ना। हाँ। संगवारी हो, आराम से हम चलथन यशवंतपुर से भी रायपुर। तो संगवारी हो, अभी ग्राउंड 4 बज चुके हैं। मैं सो गए रहे, जैसे 12 बजे ट्रेन चढ़े रहे, तब मैं सो गए रहे संगवारी हो। जस्ट अब 4 बजे से मैं सो के उठ गए हूँ। नींद काबर खुलिस हे, काबर हमेशा 4 बजे हमन कुकरी मन ला दाना दे जात रहे, हमेशा 4 बजे नींद खुल जाता। अब फिर नींद खुल के मस्त नींद पड़ी संगवारी हो। रोशनी भी उठ गइस हे अभी। तो चलो ठीक है संगवारी हो, आज के ब्लॉग में एंड कर देथन। अब कौन सा स्टेशन उतरने वाला है नेक्स्ट ब्लॉग में आप लोग पता मिलही। फिलहाल आज के ब्लॉग बर अतकिच्चे, ठीक है। जैसे सुबह 4-5 होही, दिन मान होही, तहन बताहूँ आप मन ला। अब कहाँ उतरने वाला हन, तेला भी बताहूँ आप मन ला। और कब तक घर पहुँचत हन, तहू ला मैं बताहूँ, ठीक है। ठीक है संगवारी हो, अगर यहाँ तक देख के आइज गया तो वीडियो लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो। वीडियो लाइक करो, शेयर करो, मोर चैनल सब्सक्राइब करो, फुल दबा के, ठीक है ना। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ रायपुर में। तब तक के लिए बाय बाय।